देखें गौर से, माशाल्लाह देखें, ये अल्लाह की कुदरत, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। गोल सा एक दायरा बना हुआ है, अगर मैं आपको गौर से दिखाऊं, दोस्तों अभी सोशल मीडिया पर काबा शरीफ का एक वीडियो काफ़ी ज़्यादा वायरल हो रहा है, जिसे आपने भी सोशल मीडिया के जरिए से ज़रूर देखा होगा। उस वीडियो में दिख रहा है कि काबा शरीफ के ठीक ऊपर अचानक से गोल घेरे में बादल का एक टुकड़ा आ जाता है, और यही नहीं, उस बादल के टुकड़े में एक काली सी चीज़ भी दिखाई देने लगती है। देखने में अल्लाह की कुदरत का यह नज़ारा बहुत ही ज़्यादा खूबसूरत और बहुत ही ज़्यादा प्यारा नज़र आने लगता है। लेकिन इसके साथ ही हम आपको बता दें कि खाने काबा में अल्लाह का यह मौजिज़ा कोई पहली बार नहीं हुआ है, बल्कि यहाँ पर ऐसे मौजिज़े अक्सर होते ही रहते हैं, क्योंकि खाने काबा अल्लाह का घर है, इसलिए यहाँ पर अल्लाह की रहमतें और बरकतें बरसती ही रहती हैं। अब दोस्तों इस वायरल वीडियो को लेकर लोग तरह तरह की बातें करने लगे हैं। कोई कह रहा है कि खाने काबा के ऊपर एक और काबा शरीफ नजर आया है, तो कोई कह रहा है कि खाने काबा के ऊपर अल्लाह का फरिश्ता नजर आया है, तो कोई कह रहा है कि इस सख्त धूप और गर्मी में तवाफ करने वालों को गर्मी से राहत के लिए अल्लाह ताला ने बादल का एक टुकड़ा भेजा है। इस तरह से इस वीडियो को लेकर लोग तरह तरह की बातें कर रहे हैं। आज हम आपको इस वायरल वीडियो की पूरी सच्चाई बताने वाले हैं और आपको अल्लाह की कुदरत का यह पूरा मौजिज़ा दिखाने भी वाले हैं, जिसे देखकर यकीनन आप भी हैरान रह जाओगे। इसलिए आज का यह वीडियो आप सभी के लिए बहुत ही ज़्यादा खास है, आप इसको आखिर तक ज़रूर देखें। और सबसे पहले अगर आपको खाने काबा से मोहब्बत है तो आप इस वीडियो को दिल से एक लाइक ज़रूर कर दें और मेहरबानी करके इसे शेयर भी कर दें, ताकि और भी लोगों के पास में यह वीडियो पहुँच जाए। तो चलिए दोस्तों शुरू करते हैं। दोस्तों खाने काबा अल्लाह का घर है, यहाँ पर अल्लाह की रहमतें और बरकतें बरसती ही रहती हैं, इसलिए यहाँ पर आए दिन अल्लाह का कोई ना कोई मौजिज़ा होता ही रहता है। यहाँ पर कभी फरिश्ते तवाफ करते हुए नजर आते हैं, तो कभी आसमान पर कोई नूरानी रोशनी नजर आती है। याद रखें अल्लाह ताला ने अपने घर काबा में ऐसी कशिश रखी है कि जो भी कोई खाने काबा को देखता है तो वो देखता ही चला जाता है। दोस्तों खाने काबा का अभी जो यह वीडियो सोशल मीडिया पर वायरल हो रहा है, उसे आपने भी ज़रूर देखा होगा। वो यकीनन बहुत ही ज़्यादा खूबसूरत वीडियो है, बहुत ही ज़्यादा प्यारा नज़ारा है। उसमें आप देख सकते हैं कि खाने काबा में लोग तवाफ़ कर रहे हैं और कुछ लोग सख्त धूप के चलते खाने काबा के सहन में इधर उधर बैठे हुए नजर आ रहे हैं कि तभी अचानक ही गोल घेरे में बादल का एक टुकड़ा ऐन खाने काबा के ठीक ऊपर आ जाता है। उसमें काले घेरे में कुछ चीज़ भी नजर आने लगती है, जिसे देखकर वहाँ पर मौजूद लोगों ने अल्लाहु अकबर की सदाई बुलंद कर दी। इस खूबसूरत नज़ारे को देखकर कुछ लोग इसे अल्लाह की कुदरत का करिश्मा कह रही हैं। उनका कहना है कि यहाँ पर अल्लाह पाक की रहमतें और बरकतें बरसती ही रहती हैं। यही वजह थी कि खाने काबा में लोग सख्त गर्मी और धूप में तवाफ कर रहे थे और कुछ लोग काबा में इधर उधर बैठे हुए थे। यह देखकर खाने काबा के ऊपर अल्लाह ताला ने बादल का एक टुकड़ा भेज दिया। यह यकीनन अल्लाह पाक की हम पर एक खास रहमती है, यह अल्लाह का अपने बंदों पर एक खास करमी है। इसके अलावा दोस्तों आप यह भी याद रखें कि खाने काबा में अल्लाह का यह मौजिज़ा कोई पहली बार नहीं हुआ है, बल्कि इस तरह के मौजिज़े यहाँ पर अक्सर होते ही रहते हैं। यहाँ पर कई बार यानी कि खाने काबा के आसपास में अल्लाह के फरिश्ते भी देखे गए हैं। खाने काबा की साफ सफाई करने वाले खादिमीन ने कई बार बताया है कि हमने कई बार खाने काबा के ऊपर आसमान में नूरानी रोशनी देखी है, और फिर देखते देखते वो नूरानी रोशनी नीचे उतर आती है और फिर वो काबा का तवाफ करना शुरू कर देती है। तवाफ करने के बाद फिर अचानक से ही वो अल्लाह के फरिश्ते हमारी आंखों से ओझल हो जाते हैं, यानी कि वो गायब हो जाते हैं। इसके अलावा आप यह भी याद रखें कि काबा शरीफ दुनिया की एक ऐसी जगह है जिसके ऊपर से आज तक कोई भी परिंदा भी नहीं गुजरा है, और यही नहीं, आज तक किसी भी एयरलाइन का कोई भी जहाज खाने काबा के ऊपर से नहीं गुजर पाया है, क्योंकि कुदरती तौर पर अल्लाह ताला ने काबा शरीफ की डायरेक्शन ही कुछ ऐसी रखी है कि कभी भी चांद और सूरज भी काबा शरीफ के ऊपर से नहीं गुजर पाया है। दोस्तों मोहम्मद आमिर, जो कि पाकिस्तान के कराची शहर के एक छोटे से गांव से ताल्लुक रखने वाला है, वो सऊदी अरब के मक्का शहर में पिछले 5 सालों से काम कर रहा था और खाने काबा में साफ सफाई के काम को सरअंजाम दे रहा था। यानी कि वो 5 साल से काबा शरीफ की सफाई का काम कर रहा था। मोहम्मद आमिर कहता है कि जब उसको पहली बार खाने काबा में साफ सफाई का काम मिला था तो उस वक्त रमजान का महीना था। यह काम पाकर मैं बहुत ज़्यादा खुश हो रहा था। जब मैं मक्का शरीफ में पहुंचा तो सबसे पहले मेरी ड्यूटी सफ़ा मरवा में लगाई गई थी। मैंने कुछ दिनों तक सफ़ा मरवा में साफ सफाई का काम किया और इसके बाद में मेरी ड्यूटी मुकामे इब्राहिमी पर लगा दी गई। इसके कुछ दिनों के बाद में मेरी ड्यूटी जमजम के कुएं पर भी लगाई गई।
اس کے آگے محمد عامر کہتا ہے کہ اس طرح سے کرتے کرتے مکہ شہر میں میں نے 4 سال گزار دیے. اب میرا وہاں پر آخری سال تھا. اتنے میں حج کا ٹائم ہو گیا. حج کے مبارک موقع پر ہمیں خانہ کعبہ کا کسوہ تبدیل کرنے کے بارے میں کہا گیا. یعنی کہ اب ہماری ڈیوٹی خانہ کعبہ کا کسوہ بدلنے میں لگائی گئی. اس کے لیے خاص طور پر ایک ٹیم بنائی گئی تھی. ان میں مجھے بھی شامل کیا گیا تھا. یعنی کہ اس کام میں میری بھی ڈیوٹی لگائی گئی تھی. محمد عامر کہتا ہے کہ یہ میرے لیے اور ہماری پوری ٹیم کے لیے ایک بہت بڑی شہادت تھی. اس لیے ہم سب خادمین اس کام میں خوشی خوشی سے لگ گئی. کبھی ہم کوئی قالین اٹھا کر اندر لے جاتی تو کبھی ہم کوئی چیز اٹھا کر باہر رکھ کر آتی. اس دوران ہم نے اس بات کو بہت بار نوٹ کیا تھا. ہم نے کافی بار محسوس کیا تھا جیسے کوئی خدائی طاقت ہماری اس کام میں مدد کر رہی ہے. ہم جب کسی بھاری قالین کو اٹھاتی تو اچانک سے وہ ہلکی ہو جاتی. ہمیں ایسا لگتا جیسے کہ کسی خدائی طاقت نے اس کو اٹھا لیا ہو. اور یہی نہیں، 1-2 بار تو ہمیں ایسا بھی محسوس ہوا جیسے کہ اللہ تعالیٰ کے فرشتے ہمارے ساتھ میں ہیں اور وہ بھی ہماری اس کام کو کرنے میں مدد کر رہی ہیں. محمد عامر کہتا ہے کہ اس کام کے دوران مجھے وہاں کے ایک پرانے خادم نے بھی بتایا کہ یہاں پر اس نے کئی بار فرشتوں کو بھی محسوس کیا ہے اور ان کی جھلک بھی دیکھی ہے. اس کے علاوہ اس خادم نے یہ بھی بتایا کہ اس نے پچھلی بار حج کے دوران بھی خانہ کعبہ کے اوپر اللہ تعالیٰ کا ایسا معجزہ دیکھا تھا کہ جس کو دیکھ کر بھی وہ حیران رہ گیا تھا. اس خادم نے اسے بتایا کہ وہ خانہ کعبہ کے آس پاس صاف صفائی کے کام میں لگا ہوا تھا کہ اتنے میں اس نے دیکھا کہ آسمان میں کچھ چمک سی اس کو دکھائی دینے لگی. جب اس نے غور کیا تو اس نے دیکھا کہ فرشتوں کی ایک جماعت آسمان سے خانہ کعبہ کی طرف اتر رہی ہے. پھر وہ فرشتے نیچے آئی اور خانہ کعبہ کا طواف کیا اور پھر اچانک سے وہ غائب ہو گئی. خیر دوستو، محمد عامر آگے کہتا ہے کہ خانہ کعبہ کا کسوہ بدلنے کے لیے آپ کو معلوم ہے کہ کعبہ کی چھت پر جانا ہوتا ہے. اس لیے ہم سب خادمین کسوہ بدلنے کے لیے ایک دن کعبہ کی چھت پر پہنچ گئی. ہم جیسے ہی کعبہ کی چھت پر پہنچے تو اس پر جو چیز ہم نے دیکھی اس کو دیکھ کر ہم سب لوگ حیران رہ گئی. ہم نے دیکھا کہ کعبہ کی چھت پر ایک پرندہ نما انسان اوندے منہ گرا ہوا ہے اور وہ ایسے پھڑپڑا رہا تھا جیسے کہ کوئی زخمی پرندہ پھڑپڑاتا ہے. ہم سب اس کو دیکھ کر حیران ہو رہے تھے. اتنے میں ہم نے دیکھا کہ اس کی چمک تھوڑی کم ہوئی. تو اب ہم نے دیکھا کہ اب ہماری آنکھوں کے سامنے ایک پرندہ نما انسان کعبہ کی چھت پر اوندے منہ گرا پڑا ہے. ہمیں ایسا لگا جیسے کہ وہ کسی تکلیف میں ہو یا پھر اسے کوئی گہری چوٹ آئی ہو. یہ دیکھ کر ہم سب خادمین بہت حیران ہو گئی. اس لیے ہم نے فوراً ہی اپنے لیڈر کو فون کر دیا اور ان کو اس بارے میں پوری جانکاری دے دی. فوراً ہی ہمارا لیڈر وہاں پر آ گیا. پھر انہوں نے یہ بات پوشیدہ رکھتے ہوئے یعنی کہ سیکریٹ رکھتے ہوئے فوراً یہ خبر شاہی محل تک پہنچا دی. جیسے ہی شاہی محل میں یہ خبر پہنچی تو پھر خود سعودی حکومت کا کنگ سلمان خانہ کعبہ میں تشریف لایا. انہوں نے جیسے یہ منظر اپنی آنکھوں سے دیکھا تو وہ بھی اس کو دیکھ کر حیران رہ گیا. پھر محمد بن سلمان نے یہ بات سیکریٹ رکھتے ہوئے اس پر ایک کپڑا ڈالنے کا حکم دے دیا اور پھر سیکورٹی والوں کو یہ حکم دے دیا گیا کہ وہ جلدی کر کے اس کو یہاں سے اٹھائے اور سعودی ریسرچ سینٹر میں لے جائے. محمد عامر کہتا ہے کہ ان سب کے بیچ میں نے چوری چھپے اور ان کے آنے سے پہلے یہ ویڈیو اپنے موبائلز میں بنا لیا تھا اور یہ فوٹو بھی کلک کر لی تھی. اس کے بعد سعودی حکومت نے ہمارے ساتھ میں بہت برا سلوک کیا. سعودی حکومت نے اس واقعے کے بعد جن خادمین کی ڈیوٹی کسوہ بدلنے میں لگی ہوئی تھی یا پھر جو لوگ اس منظر سے واقف تھے ان سب کو فوراً ہی سعودی حکومت نے نوکریوں سے نکال دیا اور چپکے سے ان سب کو اپنے اپنے گھر بھیج دیا. پھر ہم سب لوگ بے بس اور لاچار ہو کر اپنے اپنے گھر آ گئے. مگر ہم سب کو یہ بالکل بھی اچھا نہیں لگ رہا تھا. محمد عامر کہتا ہے کہ گھر آنے کے بعد بھی یہ نظارہ میری آنکھوں کے سامنے گھوم رہا تھا. مجھے نہیں معلوم چل پایا کہ وہ پرندہ نما انسان اللہ کا کوئی فرشتہ تھا یا پھر اللہ کی کوئی اور مخلوق تھی اور اس کے بعد میں سعودی حکومت نے اس کے ساتھ میں کیا کیا ہوگا. اس بات کے بارے میں مجھے آج تک کچھ بھی پتہ نہیں چل پایا ہے. پھر ایک دن میں نے سوچا کہ کیوں نہ اس حقیقت کو دنیا کے سامنے لایا جائے. اس لیے پھر میں نے اس کے لیے سوشل میڈیا کا سہارا لیا. میں نے جو ویڈیو بنایا تھا اور جو فوٹو کلک کیے تھے ان کو سوشل میڈیا پر اپلوڈ کر دیا. دیکھتے دیکھتے یہ خبر سوشل میڈیا پر وائرل ہو گئی اور ہر کسی کے پاس میں یہ خبر پہنچ گئی. دوستو، محمد عامر کہتا ہے کہ اس کے بعد سوشل میڈیا پر اس خبر کو لے کر کافی بحث ہونے لگی. بہت سارے لوگوں نے اس خبر کو سچ جانا تو وہیں پر کچھ لوگ اس خبر کو جھوٹ بتانے لگے اور کہنے لگے کہ یہ ویڈیو اور فوٹو جعلی ہے. اس طرح سے بہت سارے لوگ کمنٹس کے ذریعے اس خبر پر اپنی رائے دینے لگے. ہم آپ کو اس خبر کے بارے میں کچھ بھی نہیں کہہ سکتے ہیں کہ محمد عامر سچ بول رہا ہے یا پھر جھوٹ بول رہا ہے. مگر آپ کو یہ ضرور بتا دیں کہ اس خبر کے بارے میں محمد عامر نے قسم اٹھا کر بتایا ہے کہ اس نے یہ منظر خود اپنی آنکھوں سے دیکھا ہے. اس نے خود ہی اپنے موبائل سے یہ ویڈیو ریکارڈ کیا ہے اور ان فوٹو کو کلک کیا ہے.
अब दोस्तों यह शख्स सच्चा है या झूठा, इसके बारे में तो कुछ भी नहीं कहा जा सकता है, मगर ऐसा भी हो सकता है कि यह शख्स सच बोल रहा हो, क्योंकि जैसा कि आप में से बहुत से लोग जानते भी होंगे कि खाने काबा के ठीक ऊपर यानी कि 7वें आसमान पर एक और काबा शरीफ है जिसका नाम बैतुल मामूर है। हजरत अल्लामा जलालुद्दीन रहमतुल्लाहि अलैहि फरमाती हैं कि इस ज़मीन के ऊपर सबसे पहले खाने काबा को पहली बार फरिश्तों की एक जमात ने ठीक बैतुल मामूर के नीचे ही तामीर किया था, यानी कि बैतुल मामूर के ऐन नीचे फरिश्तों ने खाने काबा को तामीर किया था। सूरह तूर में अल्लाह ताला ने जो कस्में खाई हैं उनमें से एक कसम बैतुल मामूर की भी है। हम आपको बता दें कि बैतुल मामूर 7वें आसमान पर मौजूद है, जिसको फरिश्तों का किबला भी कहा जाता है। फरिश्ते 24 घंटे उसका तवाफ करते हैं। ये अरसे इलाही के ठीक नीचे है। मुस्लिम शरीफ की हदीस में है कि जब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिराज के सफ़र पर गई थी और जब आप 7वें आसमान पर पहुंची तो वहां पर हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम बैतुल मामूर से टेक लगाए हुए बैठे थे। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने बताया कि यह बैतुल मामूर है और यहाँ पर हर रोज़ 70,000 फरिश्ते तवाफ करने के लिए आते हैं और तवाफ करके वापस चले जाते हैं और फिर फरिश्तों की एक नई जमात दाखिल होती है, यानी कि यहाँ पर जो फरिश्ते एक बार आ जाते हैं वो फिर कभी भी दोबारा लौटकर यहाँ पर वापस नहीं आते हैं। इसलिए दोस्तों हो सकता है कि मोहम्मद आमिर सच बोल रहा हो और बैतुल मामूर से अल्लाह का कोई फरिश्ता खाने काबा के ऊपर आ गया हो और इन्होंने देख लिया हो और यह वीडियो रिकॉर्ड कर लिया हो, या फिर यह भी हो सकता है कि यह झूठ बोल रहा हो। अब आप ही बताएं कि आपका इस खबर के बारे में क्या कहना है। क्या ऐसा सच में हुआ होगा या फिर मोहम्मद आमिर झूठ बोल रहा है? इसके बारे में आपको क्या लगता है? आप हमें कमेंट बॉक्स के जरिए से इसके बारे में ज़रूर बताएं और आप अपनी राय कमेंट बॉक्स में ज़रूर दें। आपका वीडियो देखने के लिए बहुत बहुत शुक्रिया।